बाप रे बाप, बाजार में एकदम आग लगल हो। ए जी तो सब सामानवा चार के ले हो। एकदम पगलैठे हैं, तेरी को दिमाग ना हो, सामान के दाम बढ़ा है। हम इतना पढ़ा ली जी, जो बोलला सुन ली। ए गुलुआ के मम्मी, चार गो हरा मिर्चाई हवा देमू धारे। सम्मा में चिंटुआ के पापा लई थिन त दे दे बुआ। गुलुआ के पापा चिंटुआ के मैया मिर्चा मांगे ले दीजिए। महंगाई देख रही है कितना चरम पर है, फिर वापस कर तो मिर्चा वाता दे दे। ए जी ओकरा में यही तो एगो आदत खराब है, बोल के लेके जेतो कि दे देबो, फिर देवे के नाम ना लेतो। हवा जी मिर्चैया लवदा। ना हवा जी जरिको में चाहिए, जो हालों से सब्जियां में झाड़ छोड़ के डाल दली। ये औरत पक्का झूठ बोल रही है। देवे के मनवा ना है तो बहाना बनावी था। ये सोची था चिंटुआ के मैया। ना कुछ जी, भेजे ही चिंटुआ के मिर्चैया लावेला, तोरो मंगा दियो का। हम ही घरवा के मालिक है आई, अब का करती ना करती समझती गुलुआ के पापा। कोनो बात ना